हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं पुष्पा अम्बेडकर नगर से स्वागत करती हूँ अपने चैनल में। तो दोस्तों, आप सबके बीच में मैं एक प्यारा सा गीत लेके आई हूँ। आप लोग को कैसा लगता कमेंट करके ज़रूर बताइएगा। हे सखी आजू की रतियाँ बवाल हो गई, सखी आजू की रतियाँ बवाल हो गई। हे बवाल हो गईल, हो बवाल हो गईल, सखी आजू की रतियाँ बवाल हो गईल। सखी आजू की रतियाँ बवाल हो गईल। उत 10 बतिया बोलन त कुछ ना भइल, हम एक बतिया बोलनी जहर हो गईल। हम एक बतिया बोलनी जहर हो गईल। जहर हो गईल, हो जहर हो गईल। हम एक बतिया बोलनी जहर हो गईल। हम एक बतिया बोलनी जहर हो गईल। सखी आजू की रतियाँ बवाल हो गईल। सखी आजू की रतियाँ बवाल हो गईल। उत 10 गरिया देहन त कुछ ना भइल, हम एक गरिया देहनी जहर हो गईल। जहर हो गईल, हो जहर हो गईल। हम एक गरिया देहनी जहर हो गईल। हम एक गरिया देहनी जहर हो गईल। सखी आजू की रतियाँ बवाल हो गईल। उत 10 झापड़ मरन त कुछ ना भइल, हम थपराऊ गवनी जहर हो गईल। हम थपराऊ गवनी जहर हो गईल। जहर हो गईल, हो जहर हो गईल। हम थपराऊ गवनी जहर हो गईल। हम थपराऊ गवनी जहर हो गईल। तो दोस्तों, आप सबके बीच में जो मैं गाना गाई हूँ, आप लोग को कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा। और किसके किसके साथ ऐसा होता है और हुआ है, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।